नाज़रीन, पखे में सैयद साबन शाह जी दरगाह ते सकाफ़ती रांदि मल जा मुक़ाबला कराया विया, जंहिंमें पहलवाननि ज़ोर आज़माई करे ख़ूब दाद हासिल कयो। वधीक तफ़सील लाइ ॾिसूं था अलीगुल मुग़ैरी जी रिपोर्ट। पखे में सिंध टीवी नेटवर्क जे सर ते सकाफ़ती रांदि मल जा मुक़ाबला कराया विया। सैयद साबन शाह जी दरगाह ते फ़कीर शाह नवाज़ मेतले तरफ़ां करायल मुलाखड़े में सिंध ऐं बलूचिस्तान जे पहिरें जोड़ जे पहलवाननि अरबाब भट्टी, बाबू भट्टी, अली नवाज़ मीरबार, वज़ीर शबाणी, मच्छर शेख, शीदी पहलवान, शरीफ पंजाबी ऐं ॿियनि हिसो वरितो। सकाफ़ती रांदि में पहलवान अरबाब भट्टी पहलवाननि खे दसे कंधी में होकरा कराया ऐं दाद हासिल कयो। आशिक हुसैन हुसैन भट्टी मल पहिरीं मुक़ाबलो सख्त वादे जे देखो आशिकी मल सकाफ़ती रांदि खे ॾिसण लाइ इलाइक़े जे सवें माण्हुनि सकाफ़ती लिबास अजरक टोपियूं पाए मुलाखड़े में शिरकत कई। माल एसोसिएशन सिंध जे सदर अरबाब भट्टी ऐं ॿियनि सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त हू सिंध टीवी नेटवर्क जा थोराइता आहिनि, जंहिं 6 डिसंबर ते सकाफ़ती सॾु ॾेई धरती धड़ियुनि खे हिकु लड़े में पोइ छॾियो आहे ऐं ख़ासि करे मल रांदि खे ॿीहर जेंदा ॾिनो आहे। असां चवंदा त जीअं सिंध टोपी जो ॾियारो आहे 6 डिसंबर ते, असां हुन जे लाइ चवंदासीं मुराद अली शाह खे काथे काथे सिंध सकाफ़त जी रांदि आहे, हुन जे हिसाब सां काथे प्रोग्राम रखे। असां जेकर हुकूमतनि खे मिनिस्टरनि खे चवंदा जेकर असांजे पहलवानी खे अॻिते कनि, जीअं हॉकी रांदि आहे या क्रिकेट आहे या अॻिते वई आहे, असांजी इहा मल पहलवानी सिंध जी सकाफ़त आहे। असांजी तव्हांखे अपील था कयूं, सिंध वज़ीर आला खे अपील था कयूं, गवर्नर खे अपील था कयूं त जे अॻे गवर्नर गोल्ड कप मेलो लॻंदो, वज़ीर आला मेलो लॻंदो, असांखे प्रोग्राम ॾिना वञनि। सदर चवणो 6 डिसंबर ते सिंध टीवी नेटवर्क सां गॾिजी सकाफ़ती ईद भरपूर नमूने मल्हाईंदा। अलीगुल मुग़ैरी, सिंध टीवी न्यूज़, पखो।